हरे माता अरे आगे खड़े काहे हो गइले उखाड़ एमे तो पानी बा। और तो पानी बता का हो गइल पानी में तो मजा वाला झाट उखाड़े एक कचर पचर पानी में धान होके चाहे झाट हम ना उखाड़ब। ओ सवेरे सवेरे भर कचोरा मार से गांड भर लेलू आ रोपे के बेरी कचर पचर लगता खेला खेलू तो यही पानी में पटक के लतवास दे। अच्छा हम पानी में घुस के बिया उखाड़ी आ कहीं पानी में के जोख हमरा साया में घुस जाई तब। अगर तोरा साया में घुस जाई त अपन बंसी डाल के निकाले आगे उखाड़ चुपचाप। एक सवेरे से आके 4 गो आटी उखाड़ लेबा त हमरा पर गोड़ में झड़ लेबा। उखाड़ में एक इलाज चलवा दे घरवा ना हो के सहजनी। देखी कितना जल्दी जल्दी हम उखाड़तानी। अरे बाप रे बाप बनू तनु भाई दबाव रे। अरे तुम हाथ में धंधा दब रे बड़ा दर्द बारे। अरे बाप रे बाप लागत बूढ़ा बा हमनी के फेर में डाली सब केहू अपना जीवन में उझराइल बा आ ई हमनी के मुंहर में उझराई। एगो तो खेत में से रोप के आवा द्वार पर देखनी के देखते दे में औरो बाई उखड़ जाता। अरे हम हो जवानी में ढेर मर्दांगी देखोले रहनी लेकिन अब तो बूढ़ा गइनी ते अब हमरा से का खोजत रही। रउआ से नहीं खोजत जी आइल बा ओकरा तो सोचे के चाही कि भौजाई अकेले बिया उखाड़तिया आ रोपतिया जहिया से आइल बिया ओहिया से भर छिपा खातिया आ पटा रहतिया। ए सुनो ना भौजाई हो भौजाई नहीं रह हमर सौतीन मत बना बाबूजी से बड़का खेता बाड़ी नहीं खे लगली एबरा खाइल थोड़िया नहीं हारे। बड़ा गइलन अपना दीदिया के बुलावे कि हमर दीदिया आई तो हाथे पते रोपन नहीं करा दी ई तो भर छिपा खातिया और उल्टे हमरे से लड़तिया। अरे तहनी ननद भौजाई से झगड़ा के तो कोनो जोड़े नहीं के कुआं रहे तो झोटा झोटी होते रहे अब तो बियाह हो गेल अब तो छोड़ दसन। अच्छा हम पेट में लइका लेके खेत में दौड़तानी आ ननद छिनिर सके कहला बोलावल गइल बा खाली लीले खातिर। हम डर डरे रे ऊंच खाल बन्हा बुनी हेलतानी कहीं खेते में हमरा लइका हो जाई तो। खेता में लइका हो जी तो ठीक है ना भौजी हॉस्पिटल का पैसा बाची तो बउवा के छटियार में ऑर्केस्ट्रा नाची। इनका हॉस्पिटल में पैसा कटावे भइल बा सीरी बा के ना देखलू हॉस्पिटल दौड़ते रह गइली पेट में दर्द होखे लइका होखबे ना करे डॉक्टर परेशान रहे जब जे दू ताला पर से 4 हाली अप डाउन कइली तब जाके सीढ़ी पर बियोइली। सीरी बा के लइका सीरी पर हो गइल त का हम अपना पेट के लइका खेत में गिरा दी कि लोग जिंदगी भर हमरा लइका के इहे कह के चिराई खेत में के लइका बारे खेत में के लइका बारे। होने लेवाई सुखता आज मुठ लागे वाला बात तनी घर में झगड़ा के मुंड खराब कर दलू सन। अरे बबुओ रहे देख रहा के घर में आते या बबुनी जा सक खेत में यही खातिर भवनाती है। ठीक बा बाबूजी जा तनी हम खेत में मुंह ऐठा तारू सौतनी अब जा खेत में कैसे तोर गार फाटता। हई देख पेटला के मेहरा अगरबत्ती ले कहां दौड़ती है रे। का भौजी कहां मुठ लगावे जाता नी जा मुठ लगा के पेटला के मूड बना दिया कि रोपे में थकान ना होई। साफा रवा लोगिन छिनारे बानी का रोपवावे जाता नी कि ठोकवावे जाता नी। हे सुने में आता ई भौजी फेंसा खियावे ला बाड़ी भाग सर घर में तो बकरियो नहीं खे लेकिन एगो पारी बिया लेकिन बच्चा देवे वाला तो कोई चीज लोग तो नहीं के तो तोरा के फेंसा कहां से खियाई। अरे साला पेटला के मेरा पेट से बाड़ी उहे बिया वाला बाड़ी यही से फेंसा खियाई हो। पेटला के मेहरारू के फेंसा कहिया बाद में जल्दी से बिया धो आ चल रोपे ना तो बाबूजी बांस कर दियन तोरा गांड में। उस सरवा के डर के मारे तो भर पेट खाना ना खाली का जाने उस सरवा पहिया मारी के झमेला हटे। ए जी रुकी पहले खेती में के अगरबत्ती दिखा दी कि अपना खेत के अनाज से 2 तल्ला मकान पिटा जा। अनाज से तो देहरी भरते नहीं के मकान ना जे आर पिटाता। अगर देह दोसर ना रहत आ लात भाजे वाला रहत तो ऐसा लात मारते तोरा आर पर कि तोर आर फुलौना लेखा फूल जाए। हे खेती माई रोपे से पहले रउआ के पूजा तानी केतनो दे हम तब पटीदार से ज्यादा दे हम कम ना दे हम। मोठ लगा देनी अब रउआ रोपी तो जात कहां बाड़ुआ रोप ए हमरा से दिन दुपहरिया में गार लपका के ना रोपाई हमरा बहुत लाज लागेला। हमरा से रोपवावे के बा तो शाम की लवाई लगवा दे हम 4 बजे भोरवे में आकर रोप दे हम। छोड़ दे बबुआ रोप लौरिन के रूप में हमरा के बोलौले बारी दियादिन
हमरा नंदे पर पूरा करत तारी। अरे बाप रे बा, तोरा कैला अन्ना कैला से हमर काम पड़ल ना रही, तू छोड़ के जा ना। हाँ रे हम जानत तनी रे, जहिया से हम आइल बानी तोरा डा हो गइल बा। हाय सुअर गइलन बोला लिए चल रे दीदिया, उ पेट से बिया त खेता बाड़ी के करी। हम उ सोचनी कि चल 10 दिन रह के भौजाई के सेवा पानी क देम, बाकी ए जा आइला के बाद त इनकर खेले नहीं खेओरा। ओहो, तू हमरा के सेवा करे आइल बारू कि नेग लेबे आइल बारू? सोचले हकबू कि चला भौजाई के लइका होखे वाला बा, सोयरी नीपम त भाई सोना के माला गर्दन में डाल दी। बाप रे, है भौजाई के बोली हो का दू हम सोना चांदी लेवे खातिर सेवा करे आइल बानी रे। अरे बन रे, हम तोरे आराम खाली दीदिया के बुला के लेकवानी कि चल दीदी उ पेट से बिया ते खेती बाड़ी करी आते उल्टा सीधा बोल के दीदिया के भगाई फिर में लागइले। हां त इनको सोचे के ना चाही, कमाए वाला के बाना दू को लइका लेके चल आइल बाड़ी आ टोला मोहल्ला में घूम घूम के कहतड़ी जहिया हमरा भौजाई के लइका होय ना ओया भाई से हौ निकले हम त हौ निकले हम। हां त का हो जाई, जब खुशी के बात हो त दियाई। अब हमरा कुछ ना चाही, पेट भर गइल हमर भौजाई के बात से, अब हम चलनी घरे। अरे दीदी रे रुक रे। ए जी जा ताड़ी तो जाए दी, रउआ के तनको बुझाला इनकर आइला से घर में कितना खर्चा बढ़ गइल बा। बाप रे बाप, यही ने दुनिया के चलते हमर माई बाप हमरा के कुंवारा में जल्दी शादी क के हटावला सोता का रे ओकरा के त खेत दले या त पेट में लगे खेत में काम करबे आ कोई खेत में कुछ होल त का करबे? ए जी रउआ काहे खातिर टेंशन ले ले बानी? गांव के चमन कहिए कामे आई, ओकरा के अनाज पानी काहे खातिर दियाला? बिहान से हम जहां जहां जाएम चमन हमरा पीछे पीछे जाई, हमरा के कुछ होई तो उ हमरा के देखभाल कर ली। चली बिहान से हम रोपवाएम, पानी पटे दी बढ़िया से। अरे दौलत तू भेले त कुछ बार माथा देबे रखलो, भौजाई के गांड पोछला बउआ ले ना कहले 100 चाउर 100 दाल दे बा, ओहि में कवा दे हो गेल। हम चमन में त कोई अथी ना बा। त हमने से का मांगत तू हमरा माई से मांगो? तोहर माई त मच्छर बा मच्छर, तोरा माई के हाथ कुछ चढ़बे ना करला। का भइला चाची जी, काहेला बोलत तानी? तोरा देवरवा काला भेजला रहा हमरा कन? का ना चाची जी, हमर लइकवा आज बिहान में होखे वाला बा आ वही में रोपनी चलता, सोचनी है कि रउआ के बुला लेतानी, रउआ हमर देखभाल करत रह। ई भरुआ भेल त तोहर सास हमरा कुछ नेक जो देबे ना कैलक, तू का देबे? रउआ के हम इतना देहम कि निराश ना होखम, बस हमर देखभाल करे। चली बाबूनी हमरा ना बुझाई पत्थर पिलुआ से भरल बा तो ढीढ़िया मैनी के छाती लेके ई हाथी से बियाह कइल भाई भरुआ। अरे तू ही बता एकरा पेट में तू बोले वाला मरुआ कि दोसर कोनो बोदले बा भरुआ? गांव फला रो देवी लइका से गड़तर धोआ झगड़ लड़ा के सीख गइलू का? चुप भरुआ, निमन बात कहबे तोरा खराब लगै छौ। तोरा मौगी के अभी 15 दिन हो लइका होई में, आजे से चमन फलारो देवी के बोला के पीछे से घूम बबैत बारे। ए बुढ़िया दाई 15 दिन के बाद नहीं खे, हमरा पेट गाड़ के कोनो ठीक नहीं खे, कब अंदर जाई कब बाहर आई। धान रोपते बिया में का फकरे लगबती? तोरा तो ननद के बोला के 10 दिन आराम करे के चाहिए घर में। का हो ना चाची जी, ननद के बोलैले रहनी, लइका भइल ना नेग मांगत रहनी। रउआ त गांव जिला जवार के चमन बानी, रउआ के नेग दे हमरा के रात दिन सेवा त कर। ई खेल लकड़ी के देखला ननद के बेलगा के चमन के पीछे पीछे दौड़ले बा। त ई सुन ले, ई चमन फलारो देवी ई चाहे लगा के गर्दन धोबा गांड धोइबा त बिना नेक दे ले हम ना जावला हतियो। ए चाची जी रउआ टेंशन मत करी, हमरा सोना होई त रउआ के सोना दे के खुश क के भेजब। ठीक बा, हमरो पता नहीं। का रे बबू कैसन तोर भगिया के लइका बा? ठीक बा। तू बियाह करते त तोरो लगा के गाड़ गर्दन धो देती। हमरा मन पसंद के कोनो लड़किए नहीं सब मिलत कि हम शादी करी। भौजाई हमार दम मिल गई, लेकिन हमार मेहरारू ऐसन मिली कि बुझाई कि स्नेक चेट वाली ही है। गधा के गाड़ लेखा मुंह करिया आ तोरा त मुंह में कोनो ऑर्केस्ट्रा वाली न मोती, ने चट वाली से बियाह करबे भोरुआ के चोदल तही कर। ये बुढ़िया के दिमाग मुरघटिया में जायला खो गइल बा, अंड संड कुछ बकत रहे। ए बाबू ए सोना एगो रील बनावा त हमरा। नैहर के दुलारी बारिशों का मारे रोपनी न होए बबुआ रख बनिहारे रे भोर नोचे जाओ बुढ़िया मुर्घटिया में जाए के उम्र में आई रील बनाए के जमानी चढ़ल।
ए जी सुनो तनी, आज शाम के मीट खरीद के ले आएम। दिन भर हगल मुतल में रोपत रोपत मन घिना गइल बा। अच्छा दिनवा में भर हड़िया भात इनका रखल बड़ू के खाई फेकाई। हे जी बहुत जोर से पेट दुखाए लागल। का होई? अब भरी बा। का भइलो? हे जी हमर पेटवा काहे दोनी फिराए लागल, बुझाता कि भीतरी से कोनो लात मारता। लागत बबुआ बाहर आवेला बा। चलो घरे चलो। आराम से हेला। तारा के त मुंह लागल कनी हो। घरे बैठ के आराम करो। तब बहिन से खेत के आलू रोपनी करे। कोई खेत में त का करबू? अरे बाप रे, अरे बर्दाश्त करना रे छिनरी, भातार के कोरा में बैठ के झोला भरले बैठे बियाह कन तक दर्द होला, बर्दाश्त कर। अब बर्दाश्त नहीं किया चाची जी। अरे बाप रे ए तेज छपते वाली झप सिनाती कर बुता लगो जरा पोता छलक जा। ए चाची जी अब बर्दाश्त नहीं किया। अब कथि झूठा कर नखरा करे बारे रोपनी के टाइम में हमरा से झरेले बारे। ए बउआ जी आधा टांग निकल गेल बा, आधा अंदरे बा, चमन के बस के बात ना बा, जल्दी जाने के बुलाऊ। एठी बरू का फोन करता नहीं हम। तू चलो करके देखो देखो करके। हेलो ड्राइवर साहब, प्रणाम डॉक्टर साहब। अंदर अंदर। काहे मैडम आप काहे बाहर निकल गए? बाप रे, बच्चा होने में इतना दर्द होता औरत सबका, हमसे तो बर्दाश्त नहीं होगा। आप कभी डिलीवरी नहीं कराए हैं तो डॉक्टर कैसे बन गए? अरे हम तो कंपाउंडर है, डॉक्टर साहब अंदर है। औरत का डिलीवरी मर्द कराएगा, किसी का इज्जत का परवाह है कि नहीं? अरे आप डॉक्टर साहब से मत घबराइए, डॉक्टर साहब सबका मेहरारू का सब कुछ देखता है। आप बेफिक्र रहिए, एकदम नॉर्मल डिलीवरी होगा। मैडम नॉर्मल के चक्कर में कुछ गड़बड़ मत कर दीजिएगा। आप लोग का बस के बात है कि हम ट्रक बुला के ट्रक में भर के हॉस्पिटल ले जाए। अरे आप काहे डरा रहे हैं डॉक्टर साहब से, वो सब कुछ देख लेंगे, आप बेफिक्र रहिए। हाँ तो हम आपका देख लेंगे। आप समझ नहीं रहे हैं, उस साला मौगा मच्छर के डॉक्टर है। दर्द बुखार कुछ के सुई देवे को रहेला तो चूते पर कपड़ा हटा के चूतरे पर देला देखे खातिर। अरे तो डॉक्टर साहब को दिखाना भी चाहिए। तो आप काहे नहीं दिखा रहे हैं? अरे हम दिखाते हैं तभी तो आते हैं, और कभी कभी रुपवाते हैं। खाली डॉक्टर साहब से रुपवाइएगा, कभी कभी हमसे भी रुपवाइए। बढ़ती खेत में अनाज उपजाना हमारा काम है। ए हटिए तनी दूर। तो तनी जाके देखिए ना डिलीवरी सक्सेसफुल हुआ कि नहीं। अरे लड़का है मेहरारू का पेट में, अब बेचैनी आपको हो रहा है। डॉक्टर साहब गए हैं ना, वो 9 व 6 सब जानते हैं। अगर दवाई सुइया से बाहर नहीं निकला तो वो हाथ धो के खींच के निकाल देंगे। बधाई हो, आपको लड़का हुआ है। बहुत बहुत शुक्रिया डॉक्टर साहब। चलिए की के सामने पैसे दे दें। ठीक है चलिए जी। एक बात बताइए, कब तक हम दूसरे का डिलीवरी करवाते रहेंगे? कभी आप भी मौका दीजिए ना। अच्छा चलिए ना, आज मौका दे देते हैं। चलिए चलिए बैठिए। कहाँ जाई बरा? सोना भेलो, सोना के बदला सोना दा त बबुआ के मुंह देखिया। देखो चाची जाए दो, छठियार के दिन सब दान एक जोग दे दे। अभी 10 दिन सेवा तो करो। देखो पहले मेहरारू के मुंह देखे तरतर रहलू, बेटा के मुंह देखे तरतर। हट जाए दो। ए कहाँ का? जा भौजी बोला तनी उनको डांट पिया तो तेल मोल दो। कह दिए जा तनी धान रखा जाना खोजे। बहिन से बोला दिन तो बोला ही नहीं खे देत तो रोपी के कह दे बाद में मलाई। सरवते कहाँ रे? घर ना गइले? घरे जाई, घरे जाके कहती कि भैया ना आयन तो हमरो बुखार उतरी तोरो बुखार उतरी। ए सब बढ़िया चलो जने को बुला के खेत में लगा दिया, तब जाके भौजी के तेल लगा दिया। चल सरइयो बात ये कहत रे, ओकरा मारी पूरा घर डराई बा। गाना चलो टोला में चला। हां ये ने बिन तेरी पे घर बाहर है। हां ये हां इनकरो दीदी को लइके बाड़ी 100 रुपया लीसन। ठीक बा? हां रोपेली से ओदे बोले बाड़ी से पूछ तो रुपए चली हां सन। बाग ओ दोगला में हम रोपे ना जाए, रोपे ला कम निहारे ला ज्यादा। ए घोपे चलबू कथी रे दोगला? कानवा से कम सुनलू का? कहतनी रोपे चलबू जाना में। हां चले के बा। त रेट का बा? हमनी ठीका फीका ना लेनी सखिया फीका के 500। यहाँ झाटा से ना कोनो सीमेंट वाला जो दू तरफ झाड़ा के निहोर के रोपाई के बा। चुप सरवा हर जगह फटर फटर। देखिए तनी सा कम करिए और हमारा धान रोपे चलिए। हमनी के त रोज के त रोपाई डिहारी एतने बा, सकान बत सकार आना त आगे बढ़।
हां दे बनिहारी करे लोग हेंगा ना बतियावेला। कोनो मेहरारू के साया ब्लाउज किने आइल बार जे मोल भाव करत रह। ए दीदी अग्नि से पटल किनारे ना पटल तो चल दूसरा में बोए। हे तू दोनों बहन संग ही रोपे आइबू लोगा। एकरा के छोट देख के हरका मत फट फट रोपे ले। ये भैया ऐसे सस्ता जन कोही ना मिली खोजते रह जीवो। ए चल अरे सरवा काहे सा करत रे? जितने के रोज के हम दिहाड़ी देम उतने में तो हम चाउर की लेबे साल भर बैठ खाए। ए मार दो चुप एकनी के पहले बोला के तो ले चलो रुपया लिया या पैसे कमे दियो लकी तो जात पैसा का करियो। रोक लो तब लोग बताओ था। ए सुना लो ना तनी अपने खेत समझ के अपने खाली रोपिया लो ई ना कि पाक में आटी हलावत गईनी हमर बिया घटावत गईनी। ए हमनियो के आंख में दनाई बा फिर के पैसा ना लेनी स मेहनत करेनी स तहार त बंदर नाके पर बिख रहता। सुना ना जे तनी बनिहारी करला न उ दब के रहेला। काहे बैठा के पैसा देबे का जे तोर रोआब झाड़ सही लो। अच्छा पहले रोपनिया हमार हो जाओ ओकरा बाद तहार सब गर्मी झाड़तनी। रे ते कनिए के लगे रही ना त मटिया काम करिए सन रोपिया सन बैठिया सन हम आवत तनी बिया लेके। ए तू जान हमें जीवानी रो लोग बैठा दे। ए तुम तो 5 मिनट दगना करो बाबा छाती बला धरो तुम 5 मिनट दगना मत तो हमर दिमाग खराब होता। ताकत का बल करे जावा में करे रे बोला धरो बोले हमार दे पांग में सोना दे लेकिन तारा दे में एको ठुक पाग ना लागे दे। तोरा करे जब बैठ के रोपे ना तोरा करे जब बैठ के होगे भाई के बैठ तो हम ओकरा खातिर पांग में लटल नु हम करे दे पे होकती आगवा से हट ना त एके झापन में सब प्यार के रस पाटे में हम मुद्दे बा। ए तार बियावा कहिया हो जो तोरा से का मतलब है दोगला? तू जल्दी क के हट ना जे हम इनका के लेके हट तनी यार भूर के एजबा करे के मन लग मरेजबा आज धान ना रोपाई तोर घेट रोपाई रोक तो इतना इनका हिम्मत है रुको अपने बड़का भाई के बुला के तेरा मांग में खोड़ी डलवावत